जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के मोर चैनल पर बहुत बहुत स्वागत है। तो आज मैं फिर से लेकर आया हूँ शंकरा आनंद के चैनल से एक नया कॉमेडी वीडियो लेकर। वीडियो बहुत लंबा नहीं है, 5 ही मिनट की वीडियो है। तो चलो तुमन के समय ला बर्बाद ना करते हुए मैं वीडियो ला स्टार्ट करता हूँ। लेकिन ओकर से पहले मैं तुमन सबसे गुजारिश करूँ, जैसे रोज मोर चैनल पर आथो, मोर वीडियो देखथो, वैसे ही मोर चैनल पर जो नया होही वो चैनल ला सब्सक्राइब करही और बेल आइकन ला प्रेस कर देही, ताकि जब भी मैं वीडियो अपलोड करूँ तो तुम्हर मन के पास नोटिफिकेशन जात रहे। तो चलो वीडियो ला स्टार्ट करथन। वीडियो के शीर्षक है गर्मी के शुरुआत। जैसन कि तुमन देखते हो गर्मी की शुरुआत हो चुकी है। अब भैया एकदम गर्मी पड़े लगे और छत्तीसगढ़ में तो यहाँ से भी ज्यादा पड़े लगे। हमन तो उत्तर प्रदेश में हन और यहाँ से भी ज्यादा छत्तीसगढ़ में पड़थे, पापा मन से पता चलथे। चलो वीडियो ला स्टार्ट करथन। वीडियो के ओरिजिनल लिंक ला मैं मेंशन कर दूंगी। तब सफा गर्मी गझा गे हे जी। नहीं लागत हे गर्मी। कैसे नहीं लागत हे? जा देखबे कतका गर्मी लागत हे तेला, पसीना में सफा नहा नहा गर्मी तो है भैया। त 3 दिन ले नहाए नहीं त गर्मी नहीं का, ठंडी लागही तो? ओ गॉड। तै का जानबे जी, मैं पानी बहचात हवं। धरती के पानी थोर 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 कम होत जात हवय। ओहो, इतना मत बचा। 3 दिन में एक घन नहाथंव, और कम पानी बहच जाथे। अच्छा, हाँ, गर्मी में कहाँ आदमी तीन बार नहाथे, 3 दिन में एक दिन नहाथे। धरती के तो नहीं जाना, लेकिन मोर घर के पानी जरूर बहाची। मैं ना गर्मी दिन में एक दिन में तीन घन नहाहूं। अब शरीरो ला तो घलो देखे बर लागही, एकर पानी ला पूरा करे बर। ले तो अभी गर्मी नहीं आए, गर्मी के चिंता मत करत हे तहाँ। गर्मी नहीं आए? जा देखबे बाहर में निकल के कतेक घाम करत हे तेला, पता चल जाही तोला गर्मी लगे हे धन नी तेला। घाम तो बहुत तेज तो है। तोला कोन किंदरे कहत हे, घर में रहे ना, घर में खुसरे रहे चुपचाप। तोला का मैं कहत जा कहिके, हम ये आदमी मन घर में बैठे काम की छेली। अब वैसे भी जब तक टीवी में डर्मीकुल के विज्ञापन नहीं बताही, तब तक गर्मी नहीं आवे। अब गर्मी की पहचान है डर्मीकुल। अब टीवी देखन दे मोला ढंग से। अब जा ना, पंखा ल बनवा डारबे, झन तो ऐसे से किंदारे लो, ठीक हो जाही। जाड़ भर तो बंद रहिस हवय, जाम नहीं होगे होही। तोर दहेजी कूलर ह कैसे जाम हो जाही जी अतेक जल्दी? हाँ, वो बात तो सही है, अत्ते जल्दी मोर दहेजी कूलर कैसे जाम हो जाही? तभो ले एक घा जा चेक करवा के आ जाबे। ताऊ, ओमा काय चेक करवाए के जरूरत हे? शादी के बाद ला आज तक तोर जुबान चलत हे ना, जाम तो कंटिन्यू चलत हे ना, बंद थोड़ी। भाई झन बनवाते हैं, हमेशा मोर और मोर सामान की बेइज्जती करत रहथस तैं। बेइज्जती? अरे बेइज्जती तू मन के कहाँ होवत हे, हमन के होवत हे, सामान मन के वजह से। का सामान में तोर बेइज्जती होए हे? साबुन में, क्रीम में, पाउडर तक में मस्त तुमन के फोटो लगे रथे, लड़की मन के। आ हमन के फोटो कहाँ लगे रथे, जानत हस? कामा लगे रथे? दांत खात, खुजली अउ बवासीर के दवाई में। हाँ, हाँ, भाई के चल, गोदी कम्बल मोर संग काचे लागबे, बक्सा में भरिया मैं कांथो के। ये भी दुख है। ठंडी दिन भाग के तो गंदा होई सोझे बाहर में। चला। दांत खात खुजली। चल जी, मोर संग धरे ला। ओ मेर कांचबे ते का जम्मे गरू हो जाथे जी। ओकरे पाके तो सिंगल बेड के कंबल लेबो कहत रहेन, ये सोझे ले डबल बेड के कंबल ले हवस। तोला तो फिर सिंगल बेड के कंबल में ठंडा लागथे। त कोन समार में है डबल बेड के कंबल ल ओढ़े पाथन? जम्मो ल तो तई छेतीर के धर ले रथस, रात भर में जाड़ के मारे उघरा पर रथन। चल भाई गे, ये तभी के ठंडा में तो खटिया तरी गोरसी ल बार के छोड़िया। तेका नहीं लागे ठंडा तो। ए दारी कहूँ जाड़ बताए मोला कंबल लेहे बर कहिबे ना, त मैं लेबेच नहीं करंव, देखबे तैं। वाह रे, त ये कंबल मन ल तैं कति ले हस? एला तो जाड़ के दिन में सरपंच घर गरिया एक एक बांटे रिसे। अउ उहू में तो अलग खाथन कहिके ना, दू दी ठल धर के लाए रहे हवस। अब बिचरा सरपंच कत्ता महान अउ कत्ता सज्जन पुरुष हे, जे ठंडी के दिन म कंबल बांटिस हवय। तोर पर बुता रहितेन त ठंडा में मर जातेन हमन। ओहो, कोई महान अउ सज्जन पुरुष सरपंच कहाँ हे? अभी गर्मी दिन म कम से कम एसी, कूलर अउ फ्रिज ले नहीं लगवा देतिस घर गनिया। तोला ना मैं गोठ म नहीं सकंव भाई, के चल दोती। हाँ, मैं तोला मुंह फुलाई नहीं सकंव। सही है। गर्मी, ठंडी में सब कंबल बांटथे कि गर्मी में कोई कूलर नहीं बांटे। गर्मी भी तो लगथे, गरीब मन ला। कम्बल के धोवई ला ज्यादा, ओकर सुखई ह दुख लाग, धुप्पा चढ़ा के। हाँ। हाँ, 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 ठीक है, ठीक है। हाँ, हाँ। ए, कांच के सुखो डारे जी। ज्यादा दांत झन निकाल, फिर तोला कांच के सुखो दहां। ए, जम्मो ला कांच के सुखो डारे कि घर में अउ कछु कहीं बहचाए हस, ओढ़े बा, बिछाए बा, तेला पूछत हंव, सोझत के गुंगवा जात हस। तैं जान के का बनाबे, तेला बता। दीदी मन अवइया हे, तेकर पाके कहत रहेंव। अच्छा, ओ मन आने वाला हे, तेकर पाके। जाथों, बचे हे तत्ता ला ना कांच दहां। ओ मन आथे, तेकर मोरेच बुता ल बढ़ाथे। तेकर ले ना दू दिन के रहइया हे ना, एक दिन में चल देवे, तसने बनाहां। ये दे। कांच डार ना, तोरे दीदी मन तो आथे। मोर दीदी मन आथे? चल, जम्मो कांच। नहीं कांच ना, तोर गोड़ हाथ ला तोड़ने वाले। नहीं, नहीं, मैं मजाक करत हूँ। नहीं, मजाक नहीं, मजाक करत हूँ। वो नहीं चले, चल, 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 तो तोला आज काका बाबा जम्मो घर के नहीं पछाड़। तो संगवारी हो, कैसन लगिस वीडियो? वीडियो अच्छा लगे होही तो जरूर लाइक करहू, और चैनल पर मोर नया हो तो मैं फिर से कहत हूँ, मोर चैनल ला सब्सक्राइब करहू, ऐसे ही अलग-अलग चैनल के कॉमेडी वीडियो ला देखे बर। तो चलो, आज के लिए इतना ही। अगले दिन अगला वीडियो के साथ फिर से मिलते हैं। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।